अब तक के सबसे बड़े सवाल, छत्तीसगढ़ में दीदी, हाँ। छत्तीसगढ़ में जब दू महिला एक संग रह सकलाथे ना, का बात करथे, बता तो। कासा खाएस वो फलालिन। No, no, no. त जय जोहार संगवारी हो भाई, छत्तीसगढ़ म सोशल मीडिया म छाए हुए आकाश देवांगन, आकाश देवांगन के भाई शादी होवत हे। ये आकाश देवांगन भाई के अभी शादी होवत हे भाई, जे ह अपन लव स्टोरी से शादी करे हे, अइसे सुने म आत हे। अउ भाई ह बहुत खुश हे भाई ए शादी से। लेकिन वैसे भाई हर आदमी रथे अपन शादी से खुश, लेकिन भाई एकर खुशी तो नेक्स्ट लेवल ही भाई आकाश भाई के। आकाश देवांगन भाई के शादी में भाई फुल मस्ती करत हे लोग मन। का बनी करी भाई, सोशल मीडिया में छाए हुए स्टार हे भाई के शादी होत हे त मौज मस्ती करबे। साथ ही साथ भाई आकाश देवांगन भाई ला भी अपन शादी में फुल मस्ती के साथ नचवात हवय। आकाश देवांगन भाई सोशल मीडिया में जाने माने चेहरा हे, जे ह भाई सोशल मीडिया में अपन रील बना के वीडियो अपलोड करथे। आकाश देवांगन अउ एक छोटे से बच्ची दोनों भाई फुल वायरल हे सोशल मीडिया में, जे मन भाई आकाश देवांगन अउ शीतल देवांगन नाम से आईडी खोले इंस्टाग्राम। ये दोनों के भाई अपन रील अपलोड करथे इंस्टाग्राम में। ए मन के इंस्टाग्राम में भाई 1,40,000 प्लस फॉलोअर कंप्लीट हो चुके हे। तो संगवारी हो, ए भाई के शादी होत हे तो भाई आप मन भी अगर शादी करत हो तो कमेंट सेक्शन में जरूर बताहा। अउ हाँ संगवारी हो, अगर आप मन ला ए भाई ला शादी के बधाई देना चाहत हो तो कमेंट सेक्शन आप मन बर खुले, जरूर कमेंट करा। अउ हाँ संगवारी, ऐसे नए नए इन्फॉर्मेशन वीडियो देखे बर अउ जानकारी ले बर मोर चैनल सब्सक्राइब करके रखे रहा, ताकि मैं जब भी नए वीडियो लेके आऊँ तो सबले पहले आप ला देखे के मौका मिले।